स्टूडियो गोपालगंज। सखी नहीं खे हो ढोंग दिल मुचुकाई हमरो यलंग बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई ऐसे लड़ेले जैसे कारगिल के जंग पर चोई चोई बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई मीठा दर्द करे अंग सैया के आवेला बड़ी हो उमंग बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई ऐसे लड़ेले जैसे कारगिल के जंग कर चोई चोई बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई मैग्नेट म्यूजिक के माध्यम से सिंगर सागर शैलेश व प्रियंका पांडे के आवाज में बजावे हरन कोई कोई पलन करे चोई चोई हमरो बलमुआ करे बड़ी तंग हमके जगाई सुनावे पर सॉन्ग बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई ऐसे लड़ेले जैसे कारगिल के जंग कर चोई चोई बाबूजी के देहल दहेजुआ पलंग पर चोई चोई छोड़े नहीं सॉन्ग मैग्नेट म्यूजिक भइल बा दबंग सागर शैलेश खियावे लवंग कर चोई चोई